ये ले ये किस ये दे दिन किस सुन हम सुनोगे। गुड मॉर्निंग सर जी। अबे मूर्ख, गुड मॉर्निंग होता है, गुड मॉर्निंग नहीं। Good morning, good morning sir ji, good morning. चलो ठीक है, ठीक है, बैठो। ई कौन चीज टांगोर मांगोर लिखना चाहिए बोर्डो पर यार सर जी ने। तो आज हम संस्कृत का श्लोक पढ़ेंगे, ठीक है? याद करके आए हो ना संस्कृत का? सर जी, संस्कृत का तो हरदम हम किताब जी मैम लायक घुरे छियै। सर जी, पूछिए, जन्ने मर्जी से पूछिए, एक भी सवाल हमर गलत नहीं होइ छै। सर जी, एकदम कंठस याद करके आयल छियै। पूछिए सर। तो ठीक है, मैं पहला श्लोक बोर्ड पे लिख रहा हूं, उसका तुमको आंसर बताना है, ठीक है? कर्मण्य वाधिकारस्ते, तो ये रहा, इसका श्लोक बताओ। कर्मण्यवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन। तो बहुत सस्ता सवाल छै सर जी। देखिए, एम राधिका फल बेचे के काम कए रहल छै। गलत छै की सर जी? यह श्लोक का आंसर है ले रे। कहली कि हम बहुत सारा पढ़ने छियै, घर से खुमे याद कए के छियै हैं। यह सवाल का जवाब छियै? अच्छा अच्छा, ठीक छै सर जी। आबरी पूछिए, आबरी एक नंबर का सही जवाब देबै। सर जी, पूछिए। संस्कृत पढ़ा रहल छियै संस्कृत। अगला जवाब बिल्कुल सही देबी, समझली? नहीं तऽ मार के हड्डी तोड़ देबो। सर जी तो हरदम मारे पीट करे सोचते रहे छे हरदम। इसका बताओ। बहुनी में वे ताती जन्मानी तव चार्जुन। सर जी, बहुत सिंपल सवाल, बहुते सिंपल सवाल छै सर जी। हाँ, ठीक है, बता। देखिए, एम की छै, मेरे बहू के चार बच्चे जिनका जन्म 4 जून को हुआ। कतना सिंपल सा जवाब छै। अरे मूर्ख, यह सवाल का जवाब छियै रे हैं? इहो जवाब गलत है सर जी। एक बार और ट्राई करके देखै छी। ठीक छै सर जी। आबरी पूछिए, आबरी बिल्कुल सही जवाब देबै। पूछिए आबरी। चल ठीक छै, तेसर सवाल लिखै छी। आबरी सही जवाब नहि देबही ने, मार के थप्पड़ से तोर गाल लाल कए देबो। तमसो मा ज्योतिर्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, ई संस्कृत का सही श्लोक बतेबी, समझली? सही सही याद करके बता। इहो सवाल बहुते आसान छै सर जी। देखिए, एम की छै कि एम कहै छै एगो बच्चा ने कि माँ तुम सो जाओ, मैं ज्योति से मिलने जा रहा हूँ। ई संस्कृत के श्लोक ले। अच्छा अच्छा, ठीक छै सर जी। आबरी पूछियो, आबरी एकदम सही जवाब देबै। दक्षिणे लक्ष्य दक्षिणे लक्ष्मणस्य वामे तु जनकात्मजा। ई एकदम सुपर सवाल छै सर जी। देखिए, एम की कहै छै, लक्ष्मण दक्षिण में खड़ा होके जनक के कहै छै कि जनक आजकल तू बहुत मजे में है। छै ने सवाल आबरी सर जी? हमर जवाब सही छै ने? सही ने हैं? की ले सर जी, कपार कुड़ियाबै छौ? इहो जवाब गलत छै की? इहो गलत छै सर जी। यह संस्कृत के श्लोक छियै। संस्कृत पढ़ै छी कि घास चरै छी रे हैं? अच्छा अच्छा अच्छा, सर जी, सर जी, आबरी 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 सवाल पूछो। आबरी हम बिल्कुल सही जवाब देबै, एकदम बिल्कुल सही जवाब देबै। आबरी पूछियो संस्कृत के श्लोक। अबरी जो सही जवाब नहीं देते, एकरा पक्का मन मना मारबे। आबरी सवाल अगर गलत होलो, तोरा मार के चमड़ी उधेर लेबो, समझली? हे पार्थ त्वं चापी मम चापी। हे पार्थ त्वं चापी मम चापी। सर जी, बहुत ही सिंपल सवाल छै, बहुत सिंपल सवाल। एकर जवाब बहुत ही मस्त छै। देखिए सर जी, एहिमे कृष्ण भगवान अर्जुन से कहै छै, हाँ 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 ठीक, बोल बोल। हे पार्थ, तुम चाय पी लो, मैं भी चाय पी लेता हूं, फिर बाद में युद्ध करेंगे। जेम्स।